मन आवड। तम के जको मन आवड महाराज, हा। मन आवड। पण अरे तू थोडं दियस छा। महाराज जसे बोले वसे बोले। आणि म्हणून लारच बोले ठाके बोले मोठे भजनाचे वयस्कर बी छ थोडा। हा। आणि मग कसं काय बोलले तर शेवटी शेवटी होती क्षमा मागेल बी चालली। पण जसं चाललं तर वसंच बोले। हा। कोणी काय? ज्ञान का गेवे देवा। ज्ञान लिकागो वेदेम। वेदेम। मार समाजेर इतिहास हेदेम। हेदेम, हेदेम। खरोखर हूँ बोलो जको बी बोलो। अन मार बोले बी शब्द फक्त ध्यान रखाडो, राधा कृष्ण नातो काई छ। अन कतेती जुळन राधार नाम आंग काय? काय? अन मारो समाज। मार समाज कतरा अनाड़ी वेतो महाराज। हा। आणि होळी नाही लिंगी मध्ये देव। हा। तू मत जाण घरी आंगो एकलो, असो आंगो जोड समेती तेरी तोडू। तोरी तोडू गोपी। आई माई रावण, आई माई रावण जको, आई माई रावण राम लक्ष्मण वठाले होतो। हा। हनुमान शोध लेतू लेतू हारगो सापडी। हा। म्हणून खरे बाई चंद्रसेना। हा। हनुमान किदी, म राम लक्ष्मण पतो कछु, पण तू वचन दी जना। हा। तू वचन दी जना। जना केलागो, ठीक छ। मग वचन, महाराज, शांत बैठ। काय बरे? जना केलागी, हा। तू मन वचन दी तो केलागो, मग तर वचन दच, पण मन राम लक्ष्मण पतो केले। हा। जना केलागो, तोन राम लक्ष्मण पतो कचू। फक्त मग वचन एकच मागू छु। हा। केलागो, काय मागणू छ? तो काही तारो राम मार घरे एक रात मुकाम दीचा। हा। आणि मग रामायण माय मर्यादा पुरुष वेतो। काय वेतो? मर्यादा पुरुष। जना हनुमान वचन द्यायो। आणि वचन फेरेर वेतो। जना आपणे लोक फाग बोल मेले छे। कुणसो बोल मेले छे? काय? करा दी रे राम दुहाई, करा दी रे, करा दी रे राम दुहाई। ये रामेरी दुहाई, लक्ष्मणेरी दुहाई। ये रामेरी दुहाई, लक्ष्मणेरी दुहाई। ये रामेरी दुहाई, लक्ष्मणेरी दुहाई। हनुमानेरी दुहाई। हो, हो, हो। हनुमान केलागो, तू वचन देणार वात खरी छ। पुरी लंका जिंकतानी घर आगे। हनुमान केलागो, महाराज, मन वचन फेरेन जायचं आपणे। हनुमान वचन देना म्हणजे केलागो, तार वचन मग पूरो करू। पण तो चंद्रसेना जान केद। हा। मारा राम तार घर आया। पण वर पाऊल पडता तार पलंग टूट गई, तो मार राम होटो पडता। जना केतो असो, तू मत जाण मारी आऊ, आठ खिडकी है, 56 दरवाजा। दरवाजा। आठ खिडकी बतायो। ये देते हूँ रे, ज्ञान देते गई। आठ खिडकी है, 56 दरवाजा, कितने नाव गेल बता। हा। कितने नाव रस्ता बता दे। जना काई किदी, आठ खिडकी रे, 56 दरवाजा, बीच में की खिडकी बगाड़ी। तो बीच में खिडकी कुणसी? कुणसी? महाराज केलागे, मग चार वावडी केऊ कसे? प्रथम शून्य, द्वितीय शून्य, तृतीय शून्य आणि चतुर्थ शून्य। अरे बाबा, हे चतुर्थ शून्य काय, तू मन पूछ। आपण पंचम शून्य येते ते म्हणून म्हणजे। पंचम शून्य पंचम। हे चार तो आपण म्हणायचा। वर भजन कोण बता, याडी बापेन म जन्म दिनो, आज यार छेनी रे म घणो जुनो। यो पंचम शून्य में बोल में ये कोण कळ्याळ म्हणून। पछ ये वो भीमोटाने एकदम साथ दिनो होतो समुद्रे कंती। जना वो भीमोटान कहतो आज मन तारती काम छ। तो चंद्रसेनार पलंग कोरन निकळ्या। जना वो पलंग गेलो, पलंग टूट गई, राम होटो फरो। तो પછી वो महाराज ने की, जना कहतो आंग राम ठाडी, मारा आंगवाडी। काय रे बाका नाराज वेगी? तो केला की महाराज, मावडी आशा ती भलाई, ती मार रातभर कोनी। बंसी गवडार पोळी पकावचू हाते रे, खालं। हा। केला की ये युगेम कोनी आलो, म मर्यादा पुरुष राम छु, मर्यादा पाळेवाळो छु। आगले अवतारे my म कृष्ण बणी तो राधा री, तारो नाम आंगणी म लाडती री। हा। आणि तारो मारो नातो, तारो मारो नातो ज्ञानली कागे। हा। राधा जन्मेन आकी। हा। अरे म्हणून नातो महाराज, आजचे मानतो तम बजारा संस्कृती भजन बोलीची तू। कीर्तन करीची, लेकी माई स्पर्धा चित्र लावची। आणि मग ते गीत बोले महाराज। कुकर बोले? कुकर। राजा बरा झगडा, राव रे बरा रे, राजा बरा झगडा, राव रे बरा, मामी आणि भांजे नातो छ। पण वर आशा पुरी कर पुता प्रेमिका काढू। ब्रह्मचारी लोक एक बी नारी भोगो। मामा भांजे नातो छ। इमार बंजारा संस्कृती बोल मिले छ। पण हा, तेरो दन मत मेले। रक्षाबंधन। પછી दन आयोच कधी? रक्षाबंधन दन येतो तो आयोच कधी ती? हा। बेन रे। यूट्यूब कार्यक्रम चालू छ। मनक्या विषय छ। जग बड़ा है, हम नहीं बड़े, मन से बड़ा न कोई। कोई। जग बड़ा है तो मनक्या बड़ा छ। बड़ा छ। हमारे डॉक्टर ज्ञानेश्वर माऊली जे बड़े हुए। मनक्या कनती बड़े, स्वतः कनती कोनी बड़े हुए। हाँ। तो तम क्या नहीं तो मन एकच बात। हाँ। मनक्या मुंडागने के चाहे आचो तो करन। पुटे लार लगायचे। बरोबर छ। मग पूछे तो 80 कोस पर वेंगण बोली। हाँ। आत्मा कधी होती। सांभळो। हाँ। डॉक्टर साहेब, मत ये सर। मत ये प्रश्न आता बेटा, सांभळता काम आता दिसी। 80 कोस पर वेंगण बोली, जीवडा कधी होतो। शिवशंकर जी साया। जीवानी शिव जीव लगाया करके तरी। वो मालक है। पार में शिव कृपावी। हाँ। जना ये में बोल। 80 कोस पर वेंगण कोई शिवशंकर जी माया। माया। तन पूछू भोळा ज्ञानी जी, ये फल कासे लाया। लाया। ते दिला आई बर मबी। घर गोडीवर पिऊ माळव। हाँ। घर गोडीवर पिऊ माळव। जी बनाए वाले आपण। म पूछो तनी लाखेर छी, 1.25 लाखेर छी, याडीर छी तार बापेर। बापेर छी। मन कळो पडी। काय केला गो? वो मालक एकलाच बना मेलाच कर। अरे म तन पूछो तनी, मला जसं जन्म ही मार लाखेर छ, बस कृपा थोडसे मार बापेर छ। बापे कधी बने? महाराज, हे काही काढी तर जास्त खाई लागले, काही। कोणी काय? जना केला तू घर गोडीवर पिऊ माळव। जीण समजर लोपा। जी घर गोडी येत राख हेच वाळीचं। पण इवर मायरो पिऊ माळवीच माळी थांबी। घर गोडीवर पिऊ माळव जीण समजर लोपार। तारा लार तागणो। एक कुडी लार जीवडा। ए! ए! अरे तारा लार तागणो वर समजो करो विचार एक कुडी लारच। काय भजन बोलीस तू? जना भेन राखी भागी भाई। जना केला की भाया, म तार कोण छू? केला की भाया, म तार कोण छू? तो भेन छी का? तार भेनेर कोण छू? अस्तुरी छी। हा। तार बापेर कोण छू? तो बेटी छी। बेटी छी। अन पूजा करेल कोण छी? तो देवी छी। जना केला की किस कारण तू देवी भई? शाबास। किस कारण तू जननी भई, किस कारण बालिका, किस कारण देवी भई, किस कारण कालिका? शाबास। जना केला की भाई, देवी केला की छोरी, जन्म कारण म जननी भई, केरी तरी याडी बणी। वा, वा, वा। जेन जननी केवो। शाबास। जन्म कारण जननी भई, वा रे भाई। भोग कारण बालिका। हा, उत्पत्ती पुरता एक नार बणी केरी तरी। जन्म कारण जननी बहीण, भोग कारण बालिका, वा, वा। पूजा कारण मातेरी भई, अंत काल कारण कालिका। हा। हे नमः। तू विरळाम भेन नातो कतेती लगो? हा। तू विरळाम भेन नातो कतेती लगो? बंधन कतेती आहे? हा। विरळाती भेनवर कुणाचा भाई? भेन के लागी। हा। मार नातो कतेती लगो, जगेम कतेती आयो? हा। आज भेन कुठे होती? भजन वेते चाल। त्या टाइमिंग बंद करून मारून। हो, हो। जना, थोडे सामने आता बंद करतो। जना भेन के लागी, स्त्री पुरुष नातो तो लगा दिनो, आत्मा हा नवरा, कुडी ही नवरी। धणी गोणा नातो लगायो, पण भेन भाई नातो बणो कती? भेन भाई नातो बणो कती? राखी भांदी कोण? वाह रे वाह। आणि भाई कुसो वेतो कत बंधा? शाबास, आज कळत मरता कुंदे। न कुठे मत बाळा या किती टाइम। एक दार देखो। महाराज, एक असो आचारी छू। मग एक असो आचारी छू। वा, वा। एक पत्रा चावळे एक दाणा छू। शाबास। आणि ओळख करू तू। अंदाज देखा। वजन कतरा करतो। तर भोवरा। आता वर्षाचे 500 चावळे, चार वेळा चावळे, चावळे तिकडे बटर पाणा। वा, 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 बटर पाण्यावाळा हो। हो, आचारी छू। तर आम्ही काय समजले ते? कोणी काही क्षमा करत।